आ जा। अरे मेरी बात सुन, कदे कदे वालेकुम सलाम, राम राम करिए, नहीं तो ब्याह नहीं होने देंगे अपना। पर मन्ने राम राम करनी तो कोनी आती, क्यूकर करूंगी? बेरा सै किमे राम राम? माँ। या मेरी माँ है, ये मेरा बाबू। बाबू तो ठीक सै भाई, कुण है या? माँ, या मेरे गेले पढ़्या करै, अर हम प्यार करां आपस में, मैं इस गेले ब्याह करूँगा। इसके घरक्यां तै बूझी है भाई? इब्बे तो कोनी बूझी है, बूझ लेंगे फिर। पहले थम तो हाँ भरो, थारै पसंद है के या? हाँ, मन्ने तो के करणा भाई, तेरै पसंद होणी चाहिए। मेरे तो पसंद है या। फिर म्हारी के बूझ होवै थी भाई, कर ले ब्याह, हम तो राजी सां। नू कुकर हो जाएगा ब्याह? ठीक है तेरी माँ, एक बार इनके घरक्यां तसल्ली कर, फिर आगे बात बढ़ावांगे। बस थारी बात थी तो कर लूँगा तसल्ली। चल माँ, इसने चाह पाणी तो प्या दे इतने किमे। ठीक सै, बणाऊँ हूँ। आजा बेटी, किमे बिस्कुट भुजिया लिया तू। ले आओ। अम्मी। हाँ बेटा। मन्ने आप तै कुछ बात करनी थी। हाँ, बता। नू बताओ, जे कोई हिंदू लड़का मुसलमान लड़की तै ब्याह कर लेवै, तो कोई परेशानी तो ना होवै? कोनी हो सकता निकाह। क्यों अम्मी? काट के दाब देंगे। मुसलमान की लड़की का मुसलमान कै ए होगा। पर अम्मी, आप तो हिंदू हो, आपने अब्बू गैल क्यूकर कर लिया निकाह? बेटी, माँ, बाबू, भाई, सब किमे त्याग दिया था। माँ मेरी मर ली, बाबू मेरा मर लिया, 30 साल हो गए, मन्ने मेरे भाई की शिकल भी कोनी देखी सै। न्यू मान के चल बेटी, सारे रिश्ते खत्म करके ना एक रिश्ता तेरे अब्बू के साथ जुड़्या था। फिर अब्बू ने तो आपका साथ दिया होगा अम्मी। हाँ बेटी, साथ दिया जिबे तो घर बस रहा है। पर नू बता तू, तेरे के मन में चाल रहा है? कुछ भी नहीं, बस न्यू ए पूछ लिया। बेटी, गलती तै भी यो काम ना करती। ठीक सै? हाँ अम्मी, आप टेंशन ना लो, मैं इसा कोई काम ना करूँ। अर मन्ने तो बस आप तै न्यू ए पूछ लिया, मेरै वा बात ध्यान आ गई जब मन्ने नू सुनी थी कि आप हिंदू हो, अब्बू मुसलमान। हाँ बेटी। अर फिर भी आप दोनों इतने अच्छे तरीके तै रहो हो। तो सारे म्हारे बरगे थोड़ी पावेंगे। ये वो टाइम कुछ था और यो टाइम कुछ और सै। ठीक है अम्मी। ठीक है, चल। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अब्बू, याड़ै क्यों बैठा? मेरी इस परेशानी की वजह तू सै। हो गया क्या? बता तो। अच्छा, कुछ ना होया। और मत संभाल फैक्ट्री नै, और मत संभाल मजदूरां नै, करवा दिया नुकसान। ओ अब्बू, मेरा कोनी जी करता जाण नै फैक्ट्री में, मैं और एक काम शुरू करूंगा। पूत के पाँ पालने में दिख जाया करें। तेरे कितने काम धंधे करवा लो, तन्ने पूर ना तारणी। नुए छाती फूकणी सै मेरी, हराम की औलाद। गुस्सा मत हो अब्बू, जिस दिन अल्लाह ने साथ दे दिया ना, उस दिन मालो माल कर दूंगा। अल्लाह भी उसका साथ दिया करे जिसकी नीयत अच्छी हो, काम करण की हो। मन लगा के काम करूंगा। कित जा रहा थारे? मस्जिद में नमाज पढ़ने। मन्ने बेरा सै, और कित जाया पावेगा तू? आजकल नशेड़ियां में बैठण लग गया। नहीं, नहीं, टाइम हो रहा था नमाज पढ़ने का। अरे घर में तो कदे नमाज पढ़े नहीं, करेगा। अब्बू, तेरा दिमाग खराब हो गया, ये तो थोड़ा सा ठंडा कर, कुछ कुछ बोलना रहा। जिस घर में तेरे जैसी औलाद पैदा हो जाए ना, उसका दिमाग खराब हो जाया करे। हाथ तले बैठा है, दो चार खा के जाओगा, अब जाकर बिरयानी बन रही, उसने खा लेगा। नाड़ मत मारे, ना नाड़ नै काट दूंगा। मन्ने तो बेरा ए था, मानना कोनी। वैसे बोली के? नू बोली, जे तू इसा सोच भी रही हो ना, तो अपने दिमाग में तै यो ख्याल काढ दिए, तेरा अब्बू जान तै मार देगा तन्ने। पहले इसने हटा। मेरी बात सुन, अब इब जिक्रा ए कोनी करां। मैं कोर्ट में कागज तैयार करवा ल्यूँ हूँ, शादी करके नै फेर ए बेरा पाटैगा सबनै। बस जो करो ना, ध्यान तै करियो। जे मेरे अब्बू नै बेरा लाग गया ना, ना आपनै छोड़ै ना मन्नै, दोनुआं नै जान तै मार देगा। इसा किम्मे कोनी होया करै, टेम गेल्या सब किम्मे ठीक हो जाए है। अर कोई गलत काम थोड़ी करां हां आपां। ठीक है, घबराइए ना। अर आपके घर आले, कदे वो भी ना नाट जावै। उननै तो मना ल्यूँगा मैं, उनकी दिक्कत ना मान तू जमा भी। अरे एक बात सुन मेरी। तू फोन बंद क्यां तै करया करै सांझ नै? वो मेरे मन्नै 12 बजे तै ट्राई करया था, मखा खोल लेगी, खोल लेगी, खोल लेगी। फोन चालू रख्या कर, ठीक है ना? 10 बजे के पाछै खोल लिया करूँगी। अब्बू धोरै रहवै ना उसतै पहले फोन, तो उनके आगे मैं फोन ना चलाया करूँ, मन्नै थोड़ा डर लागै है। कोई बात कोनी, आज जब बंद पा गया ना, फिर सोच लिए, ठीक है ना? चाल, ठीक है ना, बाय। बाबू, थारी बोड़िया घर नै जाण की कह है। बेटा, 10 एक दिन पाछै चली जाएगी। इब धान धून लाग गए हैं, रोटी चाह पाणी का काम ज्यादा है। नू है, इब जा आवैगी तो जा आवैगी, पाछै टेम कोनी लागेगा। जरूरी काम है के बेटी? हाँ बाबू। जाइए 2 दिन। राम राम ताऊ। राम राम भाई केपी। के बात ताऊ, जमा ए खून का पाणी बण लिया के? क्या हो गया? होया भी कोनी। यो गाम राम थारा हलक में डंडा देना है, इसतै पहले थारा छोरा नै डाट ल्यो। अरे जबान संभाल के बोल, तू के बोलण लाग रहा है? के कर दिया बजरंग नै? समाज में आपां नै किते बोलण जोगा कोनी छोड़ा, वो इसा काम करण लाग रहा है। अरे बताओ भी गा, के बात सै? एक मुसलमान छोरी गेल कोर्ट मैरिज करेगा, उसके कागज बनवाण लाग रहा है अगला। अरे मुसलमानां की छोरी गेल कागज बनवावै, शर्म नहीं आंदी उसनै बेशर्म नै? वो तो थम समझाओ। स्याणा, इब अपणे गुदड़े जरूर लदवावैगा ये छोरा, कोन्या बसण दे यो। नाक कटवावैगा गाम में। शायद या वा छोरी है जो अपणे घर नै आई थी। घर नै आई थी? अर बताई भी कोनी थमनै म्हारे ती। तो भाई बेरा तो कोनी हमनै, या मुसलमानां की सै, ल्याया तो था उसनै। तो नाम गाम तो किमे पूछो रे। अच्छी चाह पीगी, अच्छी रसगुल्ले खागी। कोई बात ना माँ, इब बेरा पाट गया ना, बांध दो इसका इलाज। जै कुणबा आळां नै बेरा पाट गया ना ताऊ, अक नू नू छोरी आड़ै आवै सै, थारा हुक्का पाणी बंद कर देंगे वे। सही कह भाई, कर ए देंगे गाम राम आळे तो। कोई बात ना भाई, आ जाण दे उसनै, बात करांगे। बात करै नी, उसनै जूड़ बांध के भीतर घेर द्यो। स्याणा, केपी सही कहण लाग रहा है, इस छोरे की टांगां ना जाण दे, कोनी मानै यो न्यू बिना, इसकै दूधी चढ़गी ना, तो यो कती नहीं काबू कर रहेगा। सही कहा भाभी, टाइम रहते समझा ले उसनै, ना नाश हो जाएगा, बहुत बेइज्जती हो जाएगी। अरे तो इसनै छोरी मुसलमानां की ए पाई के, हमनै हाँ कर तो ली थी। भाई कर लिए तू लव मैरिज करै तै, के घर क्यां तै बूझ ले, हमनै के बेरा वा ए रांड आ री थी गेल। कोई बात कोनी, मैं बात करूंगा अगले तै। घर नै तो बड़ जाण दे एक बार, मेरे तै कहण लाग री, मन्नै के बेरा था इस बात का। सपनों की रानी कब आएगी तू, आ चल। आ गया के तू? हाँ। तेरी बाट देखां थे, डिम्पल लठ ले रे। के हो गया? रही बनावा, के हो गया? पांच चार धर इसकै। माँ। एक मिनट रुक जा। लाग जा। बोलो ना। तू लाग जा कि जा, बैठ के समझा ले। आड़ै आ, आड़ै आ एक बार। छोड़ दे कहने। तो के बात है? तन्नै कोनी बेरा? ए, छोड़ दे इसनै। किस छोरी गेल रिश्ता जोड़या तन्नै? किस गेल जोड़ दिया? किसकी है वा? तन्नै बेरा कोनी? हैं? एक बार शांति तो बताइए। भाई, मेरी बात सुन ले। बोल। हाँ, बता। वो कहानी बंद करवाओ गाम म्हारी। किसकी है वा छोरी? बोलता क्यों ना? मेरे गेली पढ़्या करै वा माँ। अरे कौन सै वा? चुपचाप कागज बनवा ले रे तू। मुसलमानां की। बताऊंगा के जात पात सै उसकी? बोले। हाँ। के बात है? अपणे में इसे बुरे दिन आगे के, अक अपणी जात की छोरी भी ना मिलती तन्नै। अरे यो समाज यो रिश्ता अपणा लेगा के? तेरी छानी बणा देंगे, काट देंगे तन्नै। तो बाबू, वा भी मेरे तै प्यार करै, मैं उसतै प्यार करूँ हूँ। उनका घर के मान के। प्यार धरा का धरा रह जाएगा, गाम में नाक कट जाएगी जद। यो गाम राम गुदड़े लदवा देगा अपणे। इसकै शर्म कोन्या। बजरंग, इसा प्यार किम्मे काम का कोनी, जो माँ बाप की इज्जत नै पैरां में रुला दे। तेरे में बुद्धि कोनी के? इज्जत नै रुलाण लाग रह्या रे, लोग उलाहणे दे दे के जाण लाग रहे। जो असली बाप की औलाद सै ना, तो छोरी तै दूर रहिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बता मैं मिलन जोगा। अरे छोरा नहीं। डट जा, भीतर मर ले, भीतर नै चल। हो ले। लगा दूंगी तेरे मुंह कै आग ना। बंद कर इसका कॉलेज में जाना। थम बंद करोगे? जब तो पढ़ाऊंगा, पढ़ाऊंगा, बना दो कलेक्टर। गेली खेत में लेके जाया कर इन्हें। हमने के भुंडी करी थी फेर? मखा ले अपने पायां पे खड़ा हो जाएगा पढ़ लिख के ना, हमने के बेरा न्यू खांदा हांडेगा खानाबदोश है। ठीक सै, करवा बंद इसका। असलम, तू है के? हाँ, मैं ही था जी। नैना तेरी छोरी है? क्यों, क्या कर दिया उसने? तेरी छोरी है ना? हाँ, मेरी है। तो अपनी नै समझा ले, दूसरे के बालकां नै बिगाड़न ला रही है वा। जुबान संभाल के बात कर ले, मेरी छोरी के बारे में कहने लग रहा है। सोच समझ के कहूँ हूँ, मेरा छोरा और तेरी छोरी कॉलेज में पढ़े हैं, एक दूसरे के प्यार के चक्कर में पड़ रहे हैं और कोर्ट में कागज बनवाने की तैयारी करें हैं। हमने तो अपना समझा लिया, तू तेरी छोरी नै समझा ले, नहीं तेरी भी बेइज्जती करवाओगी वा। कोई बात कोना, समझा दूंगा मैं अपनी छोरी नै। बाकी कुण अर कित का तू? मैं तो सुई गाम का सूं, हनुमान मेरा नाम सै अर बजरंग मेरे छोरा का। म्हारे घर नै भी आई थी वा। कोई ना जी, आपका बताने खातर शुक्रिया। आगे तै इसी बात कोई ना हो आपके स्यामी, शिकायत का मौका ना दूं। थमनै बेरा है, थारा म्हारा रिश्ता कोन जुड़े। सबकी भलाई इस्से में है, अपनी छोरी नै संभालो। नैना, ए नैना, कड़ै तू? बाहर निकल। नैना कड़ै है? अब्बू, सब खैरियत तो है? कुछ खैरियत ना है, उस छोरी नै नाम डबो दिया म्हारा। क्या कर दिया? उरे नै, उरे नै। क्या हुआ अब्बू? बजरंग कौन है? के पूछूं हूँ? जुबान के ताले क्यों लाग गए? मन्नै कोनी बेरा। झूठ बोलेगी तो? कम तै कम अपना मजहब देख ले, उसका मजहब देख ले, उस अल्लाह के कहर तै डर। तूने थोड़ी बहुत भी नहीं सोची? पर अब्बू, हम एक दूसरे तै प्यार करें हैं। इस जुबान पे लगाम दे दे, ना काट ल्यूंगा इसनै, समझ गई? इसका मैं बाबा, इन्हें मार, गिर के खाटी से मार दे। क्या माँ? के रे? गलती करे फिर। तो आराम तै बात कर सको हो। के चाहवै तू? न्यू चाहवै है अक तेरे टुकड़े करके तन्नै कसाई खाने बेच दूं? तन्नै बेरा सै ना जिसा सूं मैं। अब्बू, आपनै अल्लाह का वास्ता, बस एक मेरी या बात मान लो, मैं उसके बिना ना रह सकती। बस नैना, आड़े चुप हो जिए। सारा गाम जाणे है, असलम अपनी कौम खातर जी भी दे सकै है, उसके ऊपर दाग ना लागण दे कदे। इसनै चुपचाली भीतर ले जा, ना मेरे हाथ आज इसका खून हो जाएगा। और जितना जल्दी हो सके ना, रफीक के छोरे गैल तेरा निकाह करूंगा। बस, बहुत सुन ली तेरी। अब्बू। तेरा नंबर ले। अम्मी। जा रे। अम्मी। रफीक धोरै जा और कह दे, असलम की छोरी तैयार है निकाह खातर। ठीक है अब्बू। भाई, मेरा तो भूंडा दिमाग खराब हो रहा है। घर के नै बोले, भाई, जी तै मार देंगे, ब्याह नहीं होने देंगे। बोले, जा तो मरण दिन और नै, कुकर ब्याह कर लेगा तू उस गेला? तन्नै नाना पाटेकर आली वा फिल्म कोन देखी के? वो छोरी की आंगली फोड़े और खुद की फोड़े है, खून दोनों का लाले लिकड़ता होगा। इतनी तावली हाथ खड़े ना करें, छोरी प्यार करे तेरे तै अर तू उसते। मैं तेरी सारी बात समझूं, लेकिन फिल्म थी वा। फिल्म तो तन्नै मेरी भी बनवाई थी, मेरे भी बस का कोन था नै, कांपण लाग गया था उस दिन सारा। मेरे कंधा पै हाथ टेकणिया तू ए है, अर किम्मे कोनी हो, अर वाए होई, किम्मे भी कोनी, कीड़ी तक का खुड़का कोनी, खूब सुथरा ढूंढ बस रहा है। और अपना धर्म तो एक था। ये जात धर्म दोनों चीज इक्वल सी हैं। हिंदू हिंदू तै कटै है, मुसलमान तै ज्यादा कोनी कटता। कोई बड़ी बात कोनी, तू पीछे ना हटै। तू पीछे हट गया तो वा छोरी मर जाएगी। उतना प्यार तू उस तै करै है और उतना ही वा तेरे तै। मेरा तो सारा प्यार लिकड़ गया भाई, मेरा तो 2 दिन हो गए, कुछ तो दिमाग खराब हो गया भाई। तन्नै जड़ै जरूरत पड़ेगी ना, उड़ै तेरा भाई खड़्या पावैगा। तन्नै जड़ै नू लागै ना, अक आड़ै जाऊंगा तो मरूंगा, तू उड़ै मन्नै भेजिए, तू ना जाइए। इस तै फालतू और के कहूँ? कागज आळा का ही फोन आया था, बोले कागज तैयार हो रहे हैं, तो? आ जाओ, साइन कर दो। तू आड़ै हांडण लाग रहा है, चल साइन कर। एक दो दिन और रुक जा, उनकै घर नै बेरा लाग लिया। भाई, जितना रुकेगा, चीज उतनी लेट होंदी जाएंगी, उतनी ही खराब होंदी जाएंगी। अगर कोई बीमारी बढ़ण लाग रही है, उसनै जितनी जल्दी खत्म कर देंगे, उतना ही बढ़िया हो है। तो छोरी भी तो काढ के ल्याणी पड़ेगी। तू बात करा एक बार मेरी। ये फोन फान हो लिए सब बंद, सीधा घर नै जाणा पड़ेगा। सही में। चल। ना तो चाहिए, मन्नै बहनी आ जाऊंगा कोर्ट में। ठीक सै। हाँ जी, मैं आप ले आऊँगा। सद्दाम, इंजन तो बढ़िया लिया है तू, इब इसनै खेत में और टिकवा दे जल्दी। अब्बू, पीसे भी बढ़िया लाग रहे हैं। अस्सलाम वालेकुम चाचा। वालेकुम अस्सलाम। पछाणा कोनी बेटा? मन्नै सुणी है अपनी कूलर आली फैक्ट्री में तम मशीन बेचो हो। ना तो, कुण कह है? मान्ना हाँ नुकसान हो रहा है, पर इतना बड्डा भी कोन्या, संभाल लूंगा सहज सहज करके। अब्बू, बेच दे, कोनी संभाली जांदी। तन्नै बेच द्यूं, फिर बढ़िया रहेगा। चाचा सुनो, ठीक ठाक पैसे दे देंगे, हमनै जरूरत है, थारै वैसे ही खड़ी है। कितने पैसे देगा? देवाऊं पैसे, नाटण लाग रहा हूं ना। चलो कोई बात कोनी। अब्बू, खाणा बण गया। आऊं, नमाज का टाइम हो रहा है, पहले नमाज पढ़ लूं। ठीक है चाचा, अगर कोई प्लान बणे तो बता दियो। गिरवाड़ी मार्केट में दुकान नंबर 4 है अपनी। ठीक सै। ठीक। अरे ओ नुकसान के घर, तेरे दादू जान कहा करते, नुकसान चाहे कितना ही बड्डा हो जाएगा, जब तै इंसान में धैर्य सै, सारी जंग जीत ले है। समझ गया? किमे बिकै तो दादू जान नहीं बिकण दे। चप्पल मारूंगा, चुप चला चल्या जा। आप उरै क्यों आए हो? जे अब्बू नै देख लिए ना, तो मसला खड़ा हो जाओगा। ये थारे मसले हल करण आ रहा हूँ मैं। सवेरे 9 बजे कोर्ट में मिलिए मन्नै। बजरंग नै ल्याण की गारंटी मेरी, अर आगे थारे तै सेफ राखण की गारंटी मेरी। पर मैं घर तै क्यूकर लिकड़ूंगी? वा चीज तन्नै देखणी पड़ेगी। झूठ, साच, लुक छुप के, किस तरह भी, पर मन्नै 9 बजे कोर्ट में चाहिए थाम दोनों। घबराओ मत, वो कह्या करै ना, अगर थारा इश्क साचा है तो थामनै मिलाण खातर खुद खुदा भी धरती पै आ जाएगा। जे थाम ए हार गए तो फिर थामनै जिताणिया कौन बचेगा? मैं बस मेरे चाचा जान करके डरूं हूँ, वो बड़े खतरनाक हैं। देख, तेरे घर की दहलीज पार करके कोर्ट तक आण का काम है तेरा। उसके बाद में चाहे तेरा चाचा जान आइयो, चाहे तेरा पापा जान आइयो, मैं गारंटी ल्यूं हूँ, थारे कानी कोई आंख उठा के भी कोनी देख सकेगा। ठीक है, जे आप म्हारा इतना ही साथ देओ तो मैं जरूर आऊंगी। टाइम याद राखिए। 9 बजे। हाँ, वेरी गुड। ठीक है, बाय। ले जागा खेत में, मेरी और बिराण माटी करा देगा। जब तन्नै नू बेरा खेत का काम मेरे तै ना होता, क्यों दुखी करा रहा खामखा? कोई बात नहीं, तो काल सवेरे सवेरे कोर्ट में ले चलूंगा, और तो ठीक रहेगा। क्यों, कोर्ट में के वकील लाग गया तू? बजरंग का ब्याह है। बजरंग का ब्याह है? वो किस तै ब्याह करे है? और वो भी कोर्ट में? एक मुस्लिम लड़की है। चालिए, दो गवाह चाहिए हैं, एक मैं साइन कर दूंगा, एक तू कर दी। ले बोल, ब्याह करण ती छोरी उसने मुसलमाना की पाई, अपने धर्म की छोरी मरगी थी के? या बात मेरे ते भी कही गई थी, अक अपने जात की सारी मरगी के, तन्ने या ए पाई। प्यार हो है तो जात पात धर्म, देश विदेश कुछ भी ना देखे, बस रूह तै रूह जुड़ जाया करे। तो खसम, उनकी रूह के चक्कर में अपणी क्यों देही तड़वावे तू? तन्ने नू नी बेरा, उनके घर के तो पहला ही बळे हैं अपने ऊपर। अर तन्ने नू नी बेरा, जद अपने ब्याह में दोवां के साइन चाहिए थे, तो उनमें वे ही दोनों थे। मैं मानू हूँ अपने काम आए थे, अर आपां ने भी आणा चाहिए, पर गाम की गाम में बैर बंध जांगे उनके घर क्यां गेल। या बात क्यों ना समझ में आती? मेरे सारी समझ में आ री है। 9 बजे का उनका टाइम है, 8:30 बजे आपां ने घर तै लिकड़ना है। जब नहाओगी तो ठीक, ना नहाओगी तो जिस तरह तेरे घर तै सुत्ती नै ठा के ल्याया था ना, नुए आड़े तै ठा ले जाऊंगा। ठीक है, चाल पड़ूंगी। एक साइन करने हैं, मेरे कौन सा जोर पड़ेगा? और 9 बजे जाके उड़े के लाडू बांटेगा? कोर्ट तो 10 बजे खुले है। तेरे दादा का काज करूंगा, जा इन ड्राम नै धो ले। मेरी तो सारी बातां के उल्टे जवाब देणे पावे हैं। आगे ना जाइए। आगे। आगे अड़ूंगा कथा। ताऊ। के रहे हो? कर दिया वो काम है। काम ने के कर दिया ताऊ, ठीक सै जो हो गया। ठीक क्या था भाई, समझाया था रे। तो कोनी मानने समझाए। फिर तू हिंदू की क्यों ले रहा है भाई? किमे बात कोनी ताई, बातां न बढ़ाओ ना। देखो, मैं नुए आया हूँ, मन्ने बेरा था घर में कलेश होगा, इब रुक के मारांगे ना, तो एक न कोनी, 100 घरां न बेरा लगेगा। कोनी करां भाई कलेश, एक काम कर, इन दोनों न थारे घर न ले जा। बात न चाहे कितना ही बढ़ा लो ताऊ, कोई अंत कोनी हुंदा इसका। जितनी जल्दी इस घर ने संभाल लेंगे, उतना ही बढ़िया है। इब इनने भीतर जाण दो, समस्या आओगी जब उसका समाधान भी पा जाएगा। तू तो भीतर बाड़ देगा, गांव वाले लठ लेके आओगे, उनने कौन सुलटेगा? प्रशासन भी होगा ताऊ किमे, सीधा 112 फोन मारांगे। ओए, कित जा है? डट जा रे डिम्पल, तू तो जमा ए बालकां आली बात करे है। के डट जा फर्राटा, तू भी आ तो कर रहा है जमा ए। एक काम करो, अपने चालो आड़े तै। ओ ताऊ, कित जागा तू? घर छोड़ के जाणा पड़ेगा। क्यों? म्हारा घर का चौधरी तू हो रहा है। ताऊ, चौधरी आली बात कोनी, थारे में मेरा मन बस रहा है। अपना मन बस रहा है? किससे पूछ के ब्याह कराया था तने? ए भाभी, कई चीज पूछण की कोनी होंदी। ये मर्द ए, उसतै तो ठीक सै। ना, कई चीज पूछण की ना होंदी, उनका घर उजाड़न की हो है। ले पानी। चाय बना तू। हाँ। देख्या, निपटवा दिया ना बजरंग वाला काम। थमने तो निपटवा दिया, पर थारे तक कितनी सुणान लाग रहे थे वे। मेरा तो बहुत छो उठे था। ब्याह करया उनके छोरे ने और सारी भूंड बंधगी थारे सिर पे। नाटू थी ना पहले ही। किमे बात नहीं यार, मैं तेरे तै बताऊं तो था, शुरू शुरू में नाटेंगे, पाछे सब किमे ठीक हो जाएगा। मैं भीतर बाड़ ली ने, कोई दिन में ये बात भी भूल जाएंगे और अपनी राल बढ़िया जिंदगी बिताऊंगे। रोज ताने मिलेंगे सुणन ने। कौन से ताने का जिक्र करे तू? उके घर के देंगे उस छोरी ने। थमने नहीं बेरा इन बातां का, पड़ोस आल्यां के ताने इब लग मैं भी सुणन लाग रही हूँ। देख भाई, बात कुछ इसी है, जब उन्हें ढूंढी बसाणा होगा ना, तो न्यारे रह लेंगे। अपना तो जितना फर्ज बना था, आपां ने कर दिया। लेकिन हाँ, अगर इतना नहीं कर देना, तो सारी उम्र मन में नू मलाल रहंदा। उसने जरूरत पड़न तो अपना साथ दिया, पर आपां ने नहीं। ठीक है, थमने जो अच्छा लाग्या थमने कर दिया। इब घणी कहूंगी तो मेरे ही सिर पे चढ़ोगे थम। इब धर दो इसने, सारी रात इसे में लागे रहोगे के? रोटी कोन खाणी? रोटी तो खाऊंगा, हिसाब बनाना है। मंकू, आजा बेटा। मैं बना लूँ रोटी। तेरी मम्मी कित गई? मामा को जा रही है? मामा कद गई? किमे खाओगा? वो ला देना, पर इसमें रसगुल्ले तो रहना। ला के दे छोरे ने। ले। मेरा जी तो इसा करे है, धक्के मार के घर तै काढ दूं उसने। अच्छा, घर तै काढोगे? मन्ने अच्छी ढाला बेरा है, तेरे दिल की कोर सै वा। तो मैं और के करूं? यो गांव समाज के कहेगा, किस धर्म की ब्याह के ल्याए हो? के जवाब दूंगा मैं उनने? गांव समाज का सामना करण खातर लड़ना पड़े है। और अपने भाई का तू सहारा नहीं बनेगा तो और कौन बनेगा? बाहर के तो तमाशा देखण के हैं, लोग तो चाहो इनके घर का नाश हो। नाश तो हो लिया, तो और इससे ज्यादा क्या होगा? तो फिर कोई बात ना श्याणा, तू बड्डा सै, सूझबूझ तै काम ले। उन्हें गलती कर दी तो म्हारा कर्तव्य के है? उस गलती ने सुधारा। कर लिया ब्याह, घर बसण दो इबे, साथ दो उसका। के साथ दूं? मेरे तो समझ में ना आ रहा मैं के करूं, के ना करूं। नीना बाबू मन्ने सुणान लाग रहा है अक तेरा लाड प्यार ने बिगाड़ दिया यो। समझ में तो म्हारे भी ना आ रही, उसने म्हारे पैरां में इसी बेड़ी घाल दी जो छुड़ाए ते ना छूटती। अर आपां परिवार हां, अगर आपां मुसीबत का डट के आपां नहीं सामना करांगे तो और कौन करेगा? अर वो बालक सै, आपां बड्डे हां, आपां घर क्यां ने भी समझावांगे अर बाहर क्यां ने भी समझावांगे। स्याणी, साची बताऊं, मेरा इसा जी करे मैं गोली खा के मर जाऊं। पागल हो रहा है के तू? हिम्मत तै काम ले। बाहर लिकड़ना औखा हो रहा है मेरा। चिंता करने की कोई जरूरत कोन्या, अल्लाह के फजल तै सब कुछ ठीक हो जाएगा। चलो, अच्छी बात सै जी, ठीक है, मैं सफा दिया है। अच्छे आदमी गैल हमेशा अच्छा होया करे, बुरा ना होया करे। हमने किसे का बुरा कर रखा है? अब्बू। हाँ। नैना ने भाज के निकाह कर लिया। तेरा दिमाग ठीक सै के? के कहण लाग रहा है? नैना तो भीतर सै। ना जी, अपनी सहेली के जा रही सै वा। सहेली? ना अब्बू, उन्ने कोर्ट मैरिज कर ली उसे छोरा गेल, जिसका बाप उलाहना दे के गया था। कौन? बजरंग? हाँ। अच्छा, मैं बताता हूँ। सुई। चल। चल। चल तू भी। लेके आवांगे अपनी छोरी ने। बजरंग! हाँ बजरंग! कित जागा? कड़ै है बजरंग? भीतर सै। उसकी हिम्मत किस तरह होगी असलम की छोरी ने भजा के ब्याह करने की, हैं? वो अपने आप भाज के आई है, कोई जबरदस्ती ठा के ले आया उसने वो? तमने बहकाई सै वा। हम क्यों बहकावांगे? अपना रास्ता नाप, निकल बाहर, चल। मन्ने तेरे तै कोई मतलब कोना। साइड में। हाथ ना ला दिए। कड़ै मेरी नैना? या तेरी छोरी री, ले जा इसने, और मेरा छोरा कहीं देखना चाहिए। उरे ना आए। चल। चल अपने घर ने। क्यों चाल लगी अभी, कौन जा आड़ै रहोगी? देवर, इसने दो दो घरां का नाश कर रखा है, के सर पै धर के नाचेगा इसने। निकल बाहर। भाभी, इस पे ना मैं भी कोन रहूंगी। तो भाई तू भी चला जा आड़े तै। भाई तू ना रह ना, तो हमने मरवा दे, धरवा दे म्हारा गल पै छुरी। भाभी। देवर, तू भी मान्या कर। ना भाभी। किमे शर्म लिहाज सै के ना, हैं? शर्म तो इसने बेच खाई। देख किस तरह खड़ी सै। हाथ हटा दे ना, हाथ ने काट दूंगा, पहला बता दी है। जीता मारांगे, देख लिए बे। मार दियो। क्या चाल है? अगले लेना है, ले जाने देना है। मान जाएगा के? जाए, चल थारे घर। हाँ, कोनी मानू मैं। छोड़ इसने। घर का नाश हो जाएगा। छोड़। माँ, भेज इनकी छोरी ने। अब्बू। चल। दे दे। चल, चल। छोड़ो मुझे। अरे चल, मैं बताऊंगा। छोड़ो इन्हें। क्यों माँ? दो मारूंगी रे, पे खेंच के ना, घणा बोले तो। बहुत दिन हो गए मन्ने सुणदे सुणदे। क्यों? क्या गलत करण लाग रहा हूँ मैं? गलत करण लाग रहे हो। 30 साल पहले कित गया था आपका समाज, जब मन्ने हिंदू ने ब्याह के ल्याए थे आप? शर्म कर लियो किमे। छोरी तै किमे कह दिया ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। बता दी साहब नहीं। वा बात अलग थी अर या बात अलग सै। मुसलमाना की छोरी से हिंदू गैल ब्याह नहीं हो सकता इसका। हो सके है, जब हिंदू मुसलमान के आ सके तो मुसलमान भी हिंदू के जा सके है। बहुत हो ली आपकी। छोरी का घर उजाड़न आ गया आड़े। तू ये बावली बात क्यों करण लाग रही सै? कद की बात थी वे? कितना टाइम हो लिया? आप मन्ने न्यू बताओ, जब मैं नहीं मिलूं थी, जब आप मरण की करे थे और आप मन्ने नहीं मिलो रे, मैं भी तो मर जाऊं रे। ये बालकां का के कसूर है, ये नहीं मर जाएंगे? इन बालकां की जिंदगी कोनी के? अरे, आपका आगे हाथ जोड़ू सूं, आपने उससे प्यार की कसम, जी लेण दो इन बालकां ने। गलती हो, माफ करियो जी। बेटा, माफ कर दिए मन्ने। मैं भूल गया था, प्यार का कोई धर्म, कोई जात ना होती। प्यार तो प्यार होवे है। ठीक सै जी, म्हारे भी समझ में आ गई। ये तो प्यार के चक्कर में मरण मारण ने तैयार हो रहे थे दोनों के दोनों। चाहा है तुझको। चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम।